पुलिस के मुताबिक हो सकता है इस नौजवान को शेरों के आगे खाने के तौर पर डाल दिया गया हो। 23 साल का मुस्तफ़ा, जिसका ताल्लुक कराची के इलाके डिफेंस से है। मुस्तफ़ा 5 जनवरी को अपनी वालदा से यह कहकर घर से निकला कि मैं दोस्त के घर जा रहा हूं। 24 घंटे गुजर गए, मुस्तफ़ा घर वापस नहीं आया। 6 जनवरी को वालदा ने अपने बेटे के अगवा का मुकदमा दर्ज करवाया कि मेरा बेटा 24 घंटे गुजर गए, अभी तक वापस नहीं आया। पुलिस ने मुकदमा दर्ज करने के बाद इस नौजवान की तलाश शुरू की तो सबसे पहले मुस्तफ़ा के दोस्तों से राब्ता किया गया। एक तरफ मुस्तफ़ा के दोस्तों से राब्ता पुलिस कर रही थी और दूसरी तरफ मुस्तफ़ा के दोस्तों से राब्ता मुस्तफ़ा की वालदा भी कर रही थी। तकरीबन 1 महीना गुजर गया, मुस्तफ़ा का सुराग नहीं लग सका। आखिर 8 फरवरी को पुलिस ने किस शख्स को गिरफ्तार किया या किस नौजवान को गिरफ्तार किया कि जिसको पुलिस गिरफ्तार करने गई उसने उल्टा पुलिस पर गोलियां बरसा दी, जिसमें एक डीएसपी जख्मी हुआ और 2 पुलिस एहलकार जख्मी हुए। और जिस नौजवान को पुलिस ने 8 फरवरी को गिरफ्तार किया, उस नौजवान के घर से तकरीबन 1.5 से 2 करोड़ का असला बरामद हुआ, 3 से 4 गाड़ियां मिली और साथ ही साथ 65 के करीब लैपटॉप्स मिले, जिसमें वो नौजवान या वो अगवाकार या वो मुस्तफ़ा का दोस्त कराची में बैठकर एक बहुत बड़ा नेटवर्क चला रहा था। तकरीबन 1 महीना गुजर गया, लेकिन पुलिस मुस्तफ़ा को तलाश नहीं कर सकी। अब दूसरी जानिब मुस्तफ़ा की वालदा अपने तौर पर इन्वेस्टिगेशन कर रही थी। अब 5 जनवरी को लापता होने वाला मुस्तफ़ा 24 जनवरी आ गया। 24 जनवरी तक मुस्तफ़ा की वालदा मुख्तलिफ दोस्तों से मिलती रही कि बेटा आप बताओ मुस्तफ़ा कहाँ पर है, बेटा आप बताओ मुस्तफ़ा कहाँ पर है। तमाम दोस्त मुस्तफ़ा के कोऑपरेट कर रहे थे मुस्तफ़ा की वालदा से। हाँ, एक दोस्त जिसका नाम था अरमगान, जब मुस्तफ़ा की वालदा उसको मिलने के लिए बुलाती थी तो आगे से एटीट्यूड दिखाना कि मैं नहीं आ सकता, मेरे पास वक्त नहीं है। अब जब मुस्तफ़ा की वालदा ने अरमगान को दोबारा बुलाया तो ठीक 1 दिन बाद मुस्तफ़ा की वालदा को एक कॉल आई इंटरनेशनल नंबर से कि आप 2 करोड़ रुपया तवान दें, फिर आपके बेटे को आपके हवाले किया जाएगा। अब मुस्तफ़ा की वालदा का शक अरमगान पर चला गया, लेकिन दूसरी जानिब पुलिस अपने तौर पर इन्वेस्टिगेशन कर रही थी तो वालदा ने पुलिस को बताया। अब पहले तो पुलिस इन्वेस्टिगेशन कर ही रही थी, लेकिन फिर ये सारा केस जो कि हैंड ओवर कर दिया गया CIA के कि आप इन्वेस्टिगेशन करें कि मुस्तफ़ा आखिर गया तो गया कहां पर। अब पुलिस तो अपने तौर पर इन्वेस्टिगेशन कर ही रही थी, लेकिन ये मां अपने बेटे का सुराग लगाने के लिए हर उस हद तक जा रही थी, क्योंकि मुस्तफ़ा के पास जो मोबाइल फोन था, मुस्तफ़ा जिस मोबाइल फोन का इस्तेमाल करता था वो मोबाइल फोन नॉन PTA था। उसको सिर्फ जब इंटरनेट मिलता था तो व्हाट्सएप के जरिए वो नौजवान अपनी वालदा से राब्ता करता था, जिस वजह से पुलिस को ये मुश्किल पेश आ रही थी कि मुस्तफ़ा का किस तरह सुराग लगा सकें, मुस्तफ़ा से किस तरह राब्ता कर सकें या फिर मुस्तफ़ा को किस तरह ट्रेस कर सकें। लेकिन मुस्तफ़ा की मां मुसलसल कोशिशें करती रही और आखिरकार मुस्तफ़ा की मां अपने बेटे की आखिरी लोकेशन हासिल करने में कामयाब हो गई। वो किस तरह? मुस्तफ़ा के मोबाइल में जो जीमेल अकाउंट लगा हुआ था, वालदा ने मुसलसल कोशिशें करके उस अकाउंट को अपने मोबाइल में लॉगिन किया और मुस्तफ़ा की आखिरी लोकेशन मां के पास पहुंच गई और मुस्तफ़ा के आखिरी मैसेजेस भी उसकी वालदा तक पहुंच गए, जो मुस्तफ़ा ने अपनी मां को 7 बजे किए थे कि वालिदा कि अम्मी जी मैं अरमगान के पास जा रहा हूं, अब मैं आ चुका हूं, चंद घंटों में वापस आ जाऊंगा। अब पुलिस ने एक रोज पहले वालदा को बता दिया मुस्तफ़ा की कि हम अरमगान के घर रेड करने जा रहे हैं। 8 फरवरी को पुलिस ने अरमगान के घर जब रेड की, अब जो अरमगान था डिफेंस में रहता था, उसने एक बिल्डिंग रेंट पर ली हुई थी। 40 के करीब इस नौजवान के बॉडीगार्ड्स भी थे और इस नौजवान के पास महंगी से महंगी गाड़ियां भी थी। 65 के करीब इस नौजवान के पास लैपटॉप थे और करोड़ों रुपए का असला इसके पास घर में था और हजारों गोलियां भी पुलिस ने बरामद की। अब जब पुलिस ने अरमगान के घर रेड की, सिर्फ पुलिस की नफरी गई होगी, एक डाला चला गया होगा पुलिस का जिसमें 7 से 8 पुलिस एहलकार सवार होते हैं। अब जैसे ही डीएसपी की निगरानी में पुलिस ने उस घर में रेड की तो दूसरी मंजिल से अरमगान ने पुलिस पर गोलियों की बरसात शुरू कर दी, जिस वजह से 3 पुलिस एहलकार शदीद जख्मी हो गए, जिसमें एक डीएसपी भी शामिल था। अब पुलिस ने अपनी मजीद नफरी बुलाई तो अरमगान को गिरफ्तार कर लिया। अरमगान को गिरफ्तार किया और अरमगान के बॉडीगार्ड्स भी गिरफ्तार किए। अरमगान ने शुरू में तो एतराफ़े जुर्म कर लिया, लेकिन जब इसको मजिस्ट्रेट के आगे पेश किया गया तो अरमगान ने जो एतराफ़े जुर्म किया था उसने वो अपने अल्फाज वापस ले लिए और कहने लगा मैं मुस्तफ़ा को नहीं जानता। हालांकि इससे पहले पुलिस के आगे वो कह चुका था कि मैंने मुस्तफ़ा को मारा, मारने के बाद मैंने मुस्तफ़ा के बेजान जिस्म को मलीर में फेंक दिया। अब जब पुलिस मलीर गई, मलीर जाकर देखा तो वहां पर मुस्तफ़ा का बेजान जिस्म कहीं भी नजर नहीं आया। अब पुलिस ने
ارمغان کے جب باڈی گارڈز یعنی اس کے گھر میں کام کرنے والے ملازمین کو گرفتار کیا تو 3 ملازمین نے یہ انکشاف کیا کہ مصطفیٰ یہاں پر آیا ضرور تھا، مصطفیٰ کو ارمغان اندر لے کر گیا، پھر پیچھے سے گولیوں کی آواز سنائی دی گئی، پھر اس کے بعد ارمغان نے ہمیں اندر بلایا اور کہا کہ یہ خون وغیرہ جو لگا ہے اس کو صاف کر دو، ہم نے صاف کر دیا۔ پھر اس کے بعد ہمارا باس ارمغان مصطفیٰ کو ایک گاڑی میں بٹھا کر لے گیا۔ اب جناب علی معلومات یہ ملی کہ جو مصطفیٰ تھا یہ پہلے بھی ایک عادی مجرم تھا، اس پر پہلے بھی مقدمہ درج ہو چکا تھا۔ یہ نان پی ٹی اے فون اس لیے استعمال کرتا تھا کہ اس نوجوان پر پہلے بھی منشیات کا مقدمہ تھا، اینٹی نارکوٹکس اس نوجوان کو گرفتار کر چکا تھا، اور اس کے بعد بھی یہ نوجوان اپنا منشیات کا نیٹ ورک چلا رہا تھا ارمغان کے ساتھ مل کر، یعنی ارمغان، مصطفیٰ اور مزید دوستوں کا انٹرنیشنل منشیات کا بزنس چل رہا تھا اور انٹرنیشنل نمبرز کے ذریعے رابطہ کر کے یہ منشیات سمگل کرتے تھے۔ ارمغان کا 1 روز کا جسمانی ریمانڈ لینے کے بعد جب ارمغان کو دوبارہ مجسٹریٹ کے آگے پیش کیا گیا تو ہمارا عدالتی نظام آپ دیکھیں کہ جج صاحب نے ارمغان کو جوڈیشل کر دیا کہ مزید انویسٹیگیشن نہیں کر سکتے۔ اب ایک جانب مصطفیٰ اغوا اور مصطفیٰ کی بے جان جسم کو ڈھونڈ نہیں پا رہی پولیس، لیکن دوسری جانب اس نوجوان ارمغان نے پولیس پر حملہ کیا۔ جج صاحب نے یہ بھی نہیں دیکھا کہ پولیس کے جوانوں پر ارمغان نے حملہ کیا جس کے واضح ثبوت موجود تھے، کیونکہ پولیس افسران زخمی بھی ہوئے تھے۔ اس کے باوجود اس نوجوان کو جوڈیشل ریمانڈ پر جیل بھیج دیا گیا۔ اب پولیس کے مطابق کہ ہم ہائی کورٹ میں جائیں گے اور ہائی کورٹ سے اس نوجوان کا جسمانی ریمانڈ حاصل کریں گے کیونکہ ہم مزید انویسٹیگیشن کرنا چاہتے ہیں۔ اب شیر کا معاملہ بیچ میں کہاں سے آ گیا؟ مصطفیٰ کو اغوا کرنے کے بعد یا پولیس کے مطابق مصطفیٰ نے اپنے گھر میں 2 شیر رکھے ہوئے تھے۔ چند روز قبل ان شیروں کو کہیں اور شفٹ کیا گیا۔ اب ان شیروں کی تلاش نہیں ہو رہی کہ وہ شیر گئے تو گئے کہاں، اور پولیس کے مطابق یہ بھی ہو سکتا ہے کہ مصطفیٰ کو ارمغان نے شیروں کے آگے ڈال دیا ہو تاکہ مصطفیٰ کے جو مرنے کے اس کے بے جان جسم کے نشانات مٹائے جا سکیں۔ اب اس ساری سٹوری میں آپ عدالتی نظام دیکھیں کہ ایک طرف پولیس پر ایک نوجوان ارمغان اپنے ملازمین کے ہمراہ حملہ کرتا ہے اور اگلے روز اس کو 1 روز کا جسمانی ریمانڈ ملنے کے بعد جوڈیشل کر دیا جاتا ہے۔ ایک طرف ماں اپنے بیٹے کو ڈھونڈ رہی ہے اور وہ نوجوان اعتراف بھی کر رہا ہے، اس کے ملازمین اعتراف بھی کر رہے ہیں کہ مصطفیٰ یہاں پر آیا ضرور تھا، ہم اندر لے کر گئے، ہم نے خون بھی صاف کیا، لیکن ہمیں نہیں معلوم مصطفیٰ کہاں پر ہے، باس اس کو گاڑی پر لے کر چلے گئے تھے۔ اب سوال یہ ہے کہ آئے روز کراچی میں نوجوانوں کے اغوا کار کا سلسلہ بڑھتا ہی جا رہا ہے۔ چند روز قبل ایک چھوٹا سا بچہ جو مدرسے میں تعلیم حاصل کرتا تھا وہ اغوا ہوا۔ اغوا ہونے کے 7 سے 8 روز بعد اس بچے کا بے جان جسم اپنی بلڈنگ کی پانی کی ٹینکی سے ملا، جس ٹینکی کو سیکیورٹی ادارے پہلے ہی چیک کر چکے تھے، لیکن 1 ہفتے بعد اتفاق سے اسی ٹینکی سے اس چھوٹے سے ننھے سے بچے کا بے جان جسم ملا۔ اب دیکھنا یہ ہے کہ پولیس ہائی کورٹ جا کر ارمغان کے حوالے سے مزید جسمانی ریمانڈ لینے میں کامیاب ہو پاتی ہے یا نہیں، یا پھر پاکستان میں آپ طاقتور کا نظام دیکھ لیں کہ جس کے پاس طاقت ہے وہ عدالت میں بھی جا کر سرخر ہو سکتا ہے، وہ کہیں بھی سرخر ہو سکتا ہے، وہ چاہے پولیس پر حملہ کرے یا پھر نوجوانوں کو مارنے کے بعد شیروں کے آگے ڈال دے۔ اپنی رائے کا لازمی اظہار کیجئے گا۔ میزبان کو اجازت دیجئے، اللہ حافظ۔